आज के मोर मॉर्निंग व्लॉग में आप सबके स्वागत हे। तो संगवारी हो, आज के दिन हमर ह कुछ खास होने वाला हवय, काबर कि आज मौसम भी थोड़ा सुहाना हवय, मतलब कि बारिश के मौसम बताए गे हे। अभी तो संगवारी हो हमन वाइजेक में हन, त वाइजेक में अभी 3 दिन तक हाई अलर्ट जारी करे हवय, त अभी तो डिसाइड नहीं होए हे कि हमन ला कहाँ कहाँ घूमे ल जाना है करके, लेकिन घूमना जरूर हवय। हालांकि डिसाइड नहीं होए, वैसे यहाँ से खाना वाना खा लेबो, ओकर बाद हमन ह निकलने वाला हन। त चलो संगवारी हो, हमर साथ बने रहो हमर वीडियो में, ताकि आप मन ला मिलत रहे अलर्ट कि हमन ह अभी कहाँ कहाँ जावत हो। ये तो एक हॉल बुक करे हमर लिए भैया ह, त हमन यहीं रुके हवन, दिखात हूँ मैं आप। संगवारी हो, सब कैसे गदर फदर बैठे हवय। यही हमन ह सोए रहे हवन, देख ले मोटू ला, एदे सब हवय, वो बाकी झन फ्रेश हो गे हे। तो मैं यहाँ के आप मन ला व्यू दिखात हूँ। यहाँ के जो व्यू है बहुत ही सुंदर है, काबर कि मौसम भी बहुत अच्छा है। यहाँ हाई अलर्ट जारी करे गे हवय 3 दिन। भाई, यहाँ के मौसम के साथ साथ यहाँ के व्यू है वो कतना सुंदर दिखत है, एकदम अट्रैक्टिव टाइप के। संगवारी हो, एहर बॉयज हॉस्टल अउ बगल में ही गर्ल्स हॉस्टल है, तो हमन ह बॉयज हॉस्टल में रुके हुए हैं ना, गर्ल्स हॉस्टल में ही मतलब फ्रेश होके नहा धो के यहाँ आवत हवन। तो मैं यहाँ दिखावत हूँ आप मन ला। वहाँ पे भैया मन ह बॉल खेलत हवय ओदे, अउ कोई कोई भैया हमर ग्रुप के मन भी हवय, बॉयज हॉस्टल वाला भैया हरय। त संगवारी हो, यहाँ से हमन ह नहा तो डले हन, खाना वाना खाए के बाद निकलबो अपन सफर की तरफ कि हमन आज कहाँ जाथन। शायद आज मंदिर जाना है, लेकिन हमन ला कंफर्म नहीं है कि अभी कहाँ जाना है। यहाँ पे मस्त मौसम के मजा लेवत देख सकत हो, मैं मोटू बैठे हवन और यहाँ के जो सुंदर हवय। तो जैसे कि आप मन ला पता है कि हमन बॉयज हॉस्टल में रुके हन, त यहाँ के माहौल मैं आप मन ला दिखावत देख सकत हो संगवारी हो, यहाँ के जो माहौल है कुछ इस तरह हवय। ये दे सब मेकअप वेकअप चलत हे सबके, वो लड़का मन ला देख ले, ये दे मोर मोटू देख ले का करत हे, गेम खेलत हे वो अपन। और यहाँ के गाना ला सुन ले रहा संगवारी हो, कैसे कैसे चलत हे। संगवारी हो, देखे हो आप मन ह यहाँ के माहौल कैसे हवय, यहाँ समझ काफी बहुत मजा आवत है यहाँ। फैमिली तो नहीं है संगवारी हो, लेकिन मोर पति देव हवय, अउ अतना झन फ्रेंड है, ओकर साथ में बहुत मजा आवत है। आज के सफर में हमन ह जात हन सिंहाचलन मंदिर। तो अभी तो फिलहाल हमन बस में हन, देख सकत हो, मोटू अभी अपन मोबाइल चलावत है, मैं रास्ता दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, ए हरे सिंहाचलन मंदिर जाए के जो भी रास्ता है वो हा। तो संगवारी हो, आज के मौसम में तो बहुत बारिश होवत है, देख सकत हो यहाँ के जो व्यू है वो बहुत ही सुंदर है, लेकिन बारिश की वजह से पूरा मजा किरकिरा हो गए, लेकिन फिर भी मजा जारी है। देख सकत हो, ये देख अंदर में मजा करा सब झन हा, देख सकत हो संगवारी हो। अरे। वो देख सकत हो यहाँ के जो वादियाँ है कितना सुंदर है। ये दे देख सकत हो, मैं आप मन ला दिखात हूँ, बारिश होत ओकर बावजूद कितना भीनी भीनी खुशबू आवत है संगवारी हो जंगल के वजह से। यहाँ के जो रोड है इतना क्लीन है, देख सकत हो एकदम मस्त बगत है हमर बस जो है वो। संगवारी हो, ये वही शहर है जिहाँ थलपति नाम के जो एक्टर है वो बहुत ही फेमस है। और पति बतावत हो, मोला तो नहीं पता। तो तमिलनाडु। अरे, वो वीडियो शूट करना हो। संगवारी हो, जो थलपति और तमिलनाडु खड़े बोलत हे, वो बहुत फेमस है। संगवारी हो, यहाँ कुछ कुछ होवत हे, मैं आप मन ला दिखावत हूँ। माइक पे बोलिए, माइक पे। हम लोग से जलते हैं इसी कारण। अच्छा, जलते हैं, जलते हैं। त हो, हमन ह पिकनिक में आए हन, त इकर कहना है कि कोई कोई हवय जे ह इकर डांस से जलथे, ओकर वजह से गाना ल बार बार बंद करत हे करके। त यहाँ तो बहुत ही कॉमेडी सीन चलत हे हमारी। तो यहाँ के जो मौसम है ओकर अकॉर्डिंग तो यहाँ के जो सिटी और ग्रीन सिटी टाइप दिखत हे, देख सकत हो कितना सुंदर। देख सकत हो संगवारी हो, हमर मोटू लिप बाम लगावत हे, कितना सुंदर दिखत बेचारा चकले चकले। त संगवारी हो, यहाँ तो माहौल बन गया हुआ है, त गाना भी शुरू हो गया हुआ है। देख सकत हो संगवारी हो। संगवारी हो, यहाँ पे कुछ प्रवेश द्वार बने हैं, देख सकत हो यहाँ के व्यू जो है वो बहुत ही सुंदर है संगवारी हो। यहाँ से तो हमन ला जाए के मन नहीं करत हे, लेकिन का करबे, घूमे बर आए हवन, त कुछ टाइम बाद हमन ला रिटर्न भी होना पड़ही। त देख सकत हो संगवारी हो, जो पहाड़ है वहाँ से कुछ धुआं टाइप के दिखत हे, लेकिन वो कहाँ हरे मोला पता नहीं चलत हे। वो जो धुआं है वहाँ, जो बतावत हे कि जो वहाँ पे टावर दिखत हे वहीं के आसपास है वो मंदिर है। हो, हमन ह चलत हन अब सिंहाचलन मंदिर की तरफ। तो यहाँ से तो हमर बस टर्निंग लेवत हे, लेकिन ये बस जो है वो ऊपर तक नहीं जा सके संगवारी हो, तो हमन ह दूसरा बस देखत हवन, ताकि जो हमर बस है वो पूरा यात्रीगण मन, हमन ह जितना भी देखइया हैं श्रद्धालु, वो मन ह पूरा मंदिर तक ही जा सकन, काबर कि अब बारिश होथे संगवारी, तो हमन पैदल नहीं जा सकन। देख सकत हो, यहाँ पे हमन ह पूरा झन तो बस से उतर के आ गे हवन, कतना भीड़ हवय। ओकर बाद हमन यहाँ से मंदिर जाबो दूसरा। देख सकत हो संगवारी हो, इतना पूरा हमर ग्रुप हरय। ए दे अम्मा नारियल बेचे बर आए हवय, लेकिन हमन ऊपर जाके ही लेबो। साड़ी पहिने तो मोर मोटू कहत हवय कि काबर साड़ी पहिने, काबर कि मोला देख के यहाँ नारियल वाला मन आवत हे, "ले ले अम्मा, ले ले अम्मा नारियल।" हो, खेल देखइया हे, देख लो संगवारी हो, खेल देखइया, मदारी, इतना भीड़ है। हमन बस से ऊपर जावत हन मंदिर तरफ। उतना लाइन मंदिर में नहीं लगे, उतना लाइन तो बस में जाए बर लगाए लगत हमन ला। देख सकत हो, जन दर्शन मन ला। देख सकत हो, हमर एक बस तो निकल गए हवय और बाकी जो हमन हा नेक्स्ट बस में जाने वाला हन संगवारी हो, काबर कि वो बस जो है वो फुल हो गए हवय। संगवारी हो, हमन ला 30 सीट के तो टिकट मिल गए हवय विंध्याचल मंदिर जाए के लिए, और बाकी हमर जो हवय साथी वो बस में जावत हवय, हमन नेक्स्ट बस आही तेमा जाबो। तो संगवारी हो, ये हरे बस जेमा हमन जाने वाला हन। देखो तो अभी सब झन उतरत हवय, ओकर बाद हमन चढ़बो। देख सकत हो, ये बस के ओपनिंग कुछ इस तरीका से है। तो संगवारी हो, यहाँ आए के बाद जो दाई ला कतना हंसात हवय, पानी तो बहुत ज्यादा चलत हवय संगवारी हो, देख सकत हो, चढ़ के, ए मोर सीट, ए रे मोटू भी बैठ गया। संगवारी हो, मैं पहले बैठ गया, तेकर वजह से फर्स्ट में ही सीट मिल गया। ए मोर पति देव हा, संगवारी हवय जो हमर साथ आए हवय संगवारी हो, मन है देखा करके चढ़त जावत हवय बस मा। तो हमला तो बहुत अच्छा जगह सीट मिल गई है रे, मोला मोर पति देव ला संगवारी हो। तो हमन हा कुछ ही देर में मंदिर के लिए निकलबो। तो यहाँ के जो सुविधा है संगवारी हो, बहुत ही अच्छा, काबर कि यहाँ बहुत ही मस्त हवा है, ठंडा ठंडा हवा चलत है, एसी ऑन हवा संगवारी हो। हमन जो बस में आए हैं ना, वो एसी वाला हरे करके कहा है, लेकिन एसी तो ऑन ही नहीं हुआ है कहीं पे। लेकिन यहाँ आते साथ एसी चला संगवारी हो, इतना बारिश हुआ है और माहौल तो बस के बहुत शांत है, वो एकदम ठंडा है, बहुत ही स्वच्छता भी है बस में संगवारी हो। तो ये होथे छत्तीसगढ़ी चारा। त अम्मा मन ला सीट दे बर देख लो, हमर भैया मन ह उठ गे हवय। ये दे भैया मन ह उठत हे संगवारी हो, देख लो। का होगे कहिके पूछत अम्मा सीट दे छोड़ के। देवत हे संगवारी हो सीट। हमर बस तो देख सकते हो बहुत ही फुल हो गए है। अब हमन यहाँ से निकलने वाला है। तो कैसे लगत हे बस में बैठ के तोला? मोला तो बहुत अच्छा लगत हे, एकदम ठंडा ठंडा। हमर बस में तो एसी नहीं चलाई, हम मस्त एसी चलत हवय। हाँ, एकदम मजा आवत हे, लेकिन बैठे बर सीटो नहीं मिलत। त तुमन तो अम्मा मन ला दे हव ना। हाँ, वो बेचारी मन के गोड़ मन हा पिरावत होही ना, तेखर से मन बैठे अच्छा, त संगवारी हो, ए हरे हमर ननंद, जे हा ए अम्मा मन ला सीट दे हवय, खड़े होके बहुत पुण्य काम करे हवय। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। हाँ, हाँ। ए हरे वाइजैक के बस स्टॉप, देख सकत हो कतना व्यवस्थित है यहाँ पे, स्टॉपिंग एरिया हरे। त संगवारी हो, यहाँ के व्यवस्था देख के हमू मन ला ऐसे लगत है कि हमर छत्तीसगढ़ में भी जो बस स्टॉप के एरिया है वैसे ही बनना चाहिए। संगवारी हो, हमन निकल गए हमन मंदिर जाए के लिए, त वो हमन ला जो पहाड़ दिखत है ओकर टॉप में पहुंचना है संगवारी हो। त संगवारी हो, हमन तो निकल गए हन, देख सकत हो ये जो बस के जो स्पीड है वो भी बहुत ही अच्छा स्मूथली चलत हवय। त हमन ला तो बहुत अच्छा लगत हवय, टर्निंग भी आवत है तो उतना ज्यादा पता नहीं चलत संगवारी हो। तो यहाँ के मौसम बहुत बारिश भरे हवय, ओकर बावजूद हमन बहुत मजा करत हन। नेचर ब्यूटी, मोर फोन से तो उतना अच्छा व्यू नहीं आते, लेकिन मोर पति देव के फोन से मैं वीडियो लेके जरूर एमा ऐड करूँ। देख लूँ यहाँ के जो नेचर ब्यूटी होला। ये दे बहुत सारा गाड़ी खड़े हवय, शायद हमन हा नहीं आए। देख सकत हो संगवारी हो, यहाँ कतना सुबह सुबह तक लैंप जलत हवय। यहाँ इडली सांभर डोसा वाला स्टॉल लगा है। यहाँ तो हम लोग खाना खाएंगे भंडारे में संगवारी हो। हमन तो बस से उतरने वाला हन। भगवान के दर्शन के लिए सब। यहाँ तो बहुत बारिश है, जो भीड़ भाड़ है, मार्केट है। चलो, चलो, चलो। ये हरे मंदिर जाए के रास्ता, देख सकत हो, यहाँ पे बहुत सारा सामान के स्टॉल लगे हुए हैं। ये दे बहुत सारा सामान मिलत हे, यहाँ शॉपिंग कर सकत हन। त हमन ह मंदिर से आए के बाद शॉपिंग करबो संगवारी हो, देख सकत हे बारिश की वजह से। और यहाँ पे फिसलन भी है, इसीलिए हमन ह थोड़ा जल्दी नहीं चल सकत संगवारी हो। देख सकत हो यहाँ पे चना मुर्रा के प्रसाद मिलथे। देख यार, साड़ी पकड़ के रख। पकड़े, हाँ। ऊपर उठा के। यहाँ पे मोबाइल काउंटर है, यहाँ पे मोबाइल जमा लेथे। संगवारी हो, हमन सिंहाचलन मंदिर में। संगवारी हो, मैं तो ब्लॉग शूट नहीं कर पा रहे हों, काबर मौसम भी खराब हो गई, तो हमर जो फोन है ओला यहाँ जमा ले ले रहिस हवय, त मैं ह सब सबो के बारे में मैं हा यहीं पे रुक के ही बताहूँ आप मन ला, काबर कि सबके नज़ारा तो मैं आप मन ला नहीं दिखा सके हूँ। तो संगवारी हो, एमन हमर फोन ला जमा ले ले रहिस, एकर वजह से मैं कुछ ब्लॉग शूट नहीं कर पा रहे हूँ, तो मैं यहीं से बतात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हो, यहाँ से मंदिर तो दिखत हे, थोड़ा दूर हे, लेकिन यहाँ से थोड़ा बहुत दिखत हवय। और संगवारी हो, एतिक जो वादी हे, ओमन ला दिखात हूँ मैं आप मन ला, कतना सुंदर व्यू हवय, एकदम नेचुरल ब्यूटी हरय हा। देख सकत हो संगवारी हो, वो जो पहाड़ हे, वहाँ से कुछ धुआं टाइप के निकलत हवय। वो तो हमला भी पता नहीं है कि वो का हरे करके। जो टावर बने, वो देख सकत हो, कतना ऊंचा हवय, ए सिग्नल टावर हरे। संगवारी हो, देख सकत हो, तो वहाँ पे मोबाइल बुक होथे, जमा लेथे मंदिर जाए के बाद। और यहाँ से पूरा आउटर एरिया हरे, यहाँ से मंदिर वंदिर के सब दर्शन करके वापस आथे संगवारी हो। तो वैसे तो हमन घूम के आ गे हवन, तो अभी अउ दोबारा जावत हन, काबर कि मैं ब्लॉग शूट नहीं कर पाए हूँ। तो मैं पति देव बोले हूँ कि मोला ब्लॉग शूट करना है करके, तो हमन अउ दोबारा जावत हन, देख सकते हो संगवारी हो। संगवारी हो, यहाँ तो हमन ह सबसे पहले मंदिर दर्शन करे हन, वहाँ फोन अलाउ नहीं रहिस हे, जमा कर डरे रहे हन। ओकर बाद सब चीज होए के बाद वहाँ पे हमन ला प्रसाद के रूप में भोग मिलिस हवय, जे रहिस हे लेमन राइस संगवारी हो। ओकर बाद हमन ह, मैं अउ मोर पति देव मिल के भंडारा खाए ल गे रहे हन। वहाँ सुविधा है संगवारी हो, बहुत ही अच्छा है, साफ सुथरा क्लीन है। वहाँ जो भंडारा के पास लगथे संगवारी हो, वो तो फ्री रहिथे। हमन ला बस बहुत भीड़ भाड़ के सामना करना पड़िस हवय, लेकिन वहाँ जाए के बाद बहुत ही अच्छा खाना मिलिस हे संगवारी हो। और जो टिकट है वहाँ के, मतलब कि जो पास हवय, वो ह 2:30 बजे तक ही रहिथे संगवारी हो। 2:30 बजे के बाद आप मन ह वहाँ नहीं जा सको, वहाँ के एंट्री बंद रहिथे। संगवारी हो, ये मन इही जग खड़े हवय, बेचारा मन भंडारा खाए ल गे रहिस हे, भंडारा में खाना नहीं मिले, तेकर हालत ला देख ला। हेलो भौजी सब्सक्राइबर। हमन ला भूख लागत हे, खाना नहीं मिला। चलो अभी बाद देबो तुमन ला। संगवारी हो, ए हरे मेन मंदिर नरसिंह भगवान के। यहाँ पे बहुत जने आके फोटो भी लेथे संगवारी हो। हमन तो वैसे यहाँ पे फोटो ले ले हवन। त देख सकत हो संगवारी हो, आप मन यहाँ आ सकत हव। जो प्रवेश द्वार हे, वो 11 बजे के बाद बंद हो जाथे, 11 से 1 बजे तक। मतलब यदि यहाँ आना होही त 11 बजे से पहली आ सकत हव, काबर कि 1 से, यदि यहाँ आना होही त थोड़ा जल्दी आहू, काबर कि यहाँ के जो माहौल हे, वो तो अभी पानी गिरत हवय, बारिश के माहौल हवय, ओकर वजह से हो सकत हे शायद तक 11 बजे से 1 बजे तक आज गेट बंद रहिस हे संगवारी हो। 1 बजे के बाद ही गेट ह ओपन होइस हे, त यदि आप मन ला आना तो होही त थोड़ा जल्दी आ जाहू, काबर कि दोपहर के टाइम में यहाँ के गेट बंद। मोर पति देव ह तो आगे आगे जावत हे, अउ ये दे प्रवेश द्वार टाइप के, गुफा टाइप के कुछ बने हवय संगवारी हो। अभी हमन ह नीचे जावत हन, काबर कि बारिश होवत हे अउ बहुत झन खाना खाए नहीं हे। हमन तो वैसे खा ले हन भंडारा में, लेकिन बाकी झन खाए नहीं, ओकर वजह से हमन ह वापसी होवत हन। यहाँ से नज़ारा कुछ इस तरह दिखत हे। ये ह बस स्टॉप हरे, यदि आप मन यहाँ आहू त आपके बस यहीं से मिल जाही। यहाँ मंदिर में आए बर आप मन ला कोई सीढ़ी चढ़े ल नहीं लगय, बस 15 रुपया के पास कटवाए ल पड़थे। ओकर बाद बस में ना आप मन ला फ्री एंट्री मिल जाही, यदि आप मन ह लेडीज हरव त। जेंट्स मन के लिए 15 रुपया टिकट लगथे संगवारी हो, और लेडीज मन ला फ्री में यात्रा करे के सौभाग्य प्राप्त होथे कहे जाए त। संगवारी हो, हमर ग्रुप वाला मन के मोबाइल ही चोरा के धरे हवय, ये चोरा रहा है। बालाजी मंदिर के जो टीका होथे, वो लगाए संगवारी हो, देख कतना सुंदर दिखत हे, कमेंट करके जरूर बताहू। जय बालाजी। ए हरे मार्केटिंग एरिया, यहाँ से कुछ कुछ सामान ले सकत हो आप मन ह। देख सकत हो कतना भीड़ हवय। संगवारी हो, ये बेमेतरा के सवारी हरे, अतका झना देख सकत हो। मैं यहाँ मंदिर के नीचे देख सकत हो, बस स्टॉप में खड़े हों, त संगवारी हो, यहाँ के तो कुछ अलग ही नियम हवय, मैं आप मन ल बतावत। देख सकत हो संगवारी हो, ओ हरे टिकट काउंटर, वहाँ से टिकट लेके ही यहाँ पे लाइन में खड़े होए ल लगथे। ओकर बाद अंकल जो खड़े हे, ओला टिकट देबे, ओकर बाद हाफ टिकट काटी, ओकर बाद जाके ये लाइन ला क्रॉस करके बस में जाए ल लगथे संगवारी हो। तो टिकट के बहुत ज्यादा लफड़ा हे यहाँ, देख सकत हो। हमन बहुत देर से पानी में भी फंसे हन, ऊपर से टिकट नहीं मिलत हे, 80 आदमी टिकट चाहिए करके बोलत हे, ओकर बावजूद टिकट नहीं दे संगवारी हो। हमन तो टिकट अभी मिले नहीं, लेकिन वासु भैया बात कर डले हे, तो हमन ह देख सकत हो पूरा 80 के 80 आदमी यहाँ लाइन में लगत हे संगवारी हो, तब जाके हमन ह बस में चढ़बो। बस अलाउ नहीं हे संगवारी हो, काबर कि हमर जो बस हे वो ह स्लीपर हरे और वो भी बहुत बड़े हे, ओकर साइज हे, ओकर वजह से बस अलाउ नहीं हे संगवारी हो। तो यहाँ प्राइवेट बस उतना ज़्यादा अलाउ नहीं हे, गवर्नमेंट बस अलाउ हे, काबर कि ये जगह ह गवर्नमेंट होगे संगवारी हो। लाइन कुछ इतना लंबा हे, हमन ह घूम घूम के, घूम घूम के एती आवत हन। तो ये दे हमर संगवारी मन ह सब्बो झन आवत हवय, बेमेतरा वासी मन। संगवारी हो, देख सकत हो, वही मोटू भी आवत हवय, मैं अगवा गे हव ओकर से। देख सकत हो संगवारी हो, एकर ध्यान कती हवय। आ ना, आ, देख ले, काला अकेल्ला अकेल्ला खावत आवत हवय। का खाथस? चना। दे ना ता। सिरा गे। सिरा गे? उती लेग लाहू। हाँ। हाँ। मामी मन खवाथे, भांचा मन नहीं खवाथे। हमन ले, हमन पर्स हम धरे हन, तेला खाबे। तो खाबो। हाँ, आए मेरे। देख सकत हव, हमन जतका लड़की आए हवन, सबके बालों में गजरा लगे हुए हे, लेकिन सबके वाट लग गे हवय। मंदिर के घूमत लो, टिकट के कटावत लो, संगवारी हो, देख सकत हव, एकर गजरा पूरा सूख गे हवय, टिकट नहीं मिले। भैया हाथ जोड़े खड़े हवय, संगवारी हो, मोर जान दे, जान दे कहिके, लेकिन एला कोई जान नहीं देवत हे। जाबे का, जाबे का भाई? ए बेचारा अंधा हे, अइसे लगत हे। रुक भाई, रुक, टिकट लाग दा तोला। तो आगे हव, पहला सीट में ही बैठे हव, मोर पति देव के इंतजार करत हव, ओकर बर सीट रखे हव। मैं अपन पति देव बर सीट रखे हव। देखो तो कितना लंबा लाइन हवय, ये भैया मन सब आवत हवय। वो आही, त संगवारी हो, वही दे आवत हे, वो ओकर सीट रख। देख सकत हो संगवारी, पूरा बेमेतरा वासी हरे, अतका झन ह पूरा बस ला पूरा फुल कर डले, काबर हमन ह 80 से भी ऊपर हवन संगवारी हो यात्रीगण, त बस तो हमरे मन से फुल हो गे हवय। हमर भांचा ला सीट नहीं मिलिस हे। देख सकत हव आज। बोल बम! बोल बम! बोल बम! जो ब्लॉग है, अब नीचे जाके शुरू होही। हम लोग ब्लॉगर के साथ हम लोग आज आए हुए हैं। पहाड़ी में घूम रहे हैं हम लोग, सब लोग घूम रहे हैं हम लोग, सभी लोग। बहुत ही मजा आ रहा है। अभी नरसिंह महाराज का जो है दर्शन करके आए हैं। आप पहाड़ों को देख सकते हो, उधर नजारा कैसा है। यहाँ पे इडली, डोसा, सांभर, वड़ा के दुकान, त ओला देख के मोर मोटू के जीव ललचावत हवय। अतना हमन भात खा गए हन, तब ओला संगवारी हो, देख सकत हो कैसे करत हे भूतहा परेता का। त संगवारी हो, हमन ह पता नहीं ये तीर कहाँ जावत हवन। हमन जेती जथन तेती ये बताथे कि मैं इहाँ खाएंव, इहाँ खाएंव, दे करे, दे करे, फलाना ढकाना करके संगवारी हो, मोर खवाही तब तो जानहूँ ना भाई, दे खाए हे, दे मिलथे कहिके, खवाबे नहीं करत हे, त मैं काला जानहूँ संगवारी हो, आपे मन बताओ। सकत हव, ये फ्लैट में ही हमन हा रुके हुए हन। त अभी हमन हा गाड़ी वाड़ी पार्क करबो, ओकर बाद हमन हा यहाँ घर जाबो।